यह वक्ती जोगी जाग्या इन भूअ सॼीअ जा भाग्या ओए सूर न रहंदा साॻिया ओए सूर न रहंदा साॻिया कंदा सभु मस्त कलंदर दमादम मस्त कलंदर मुंहिंजी सिंध मत घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अपाणे वतन ता ये मुंहिंजी सिंध मत घोरिया पंहिंजी जिंद पंहिंजे अपाणे वतन ता रोज तू ही जिया में हेड़ा तो जमिया सिंधड़ी मुंहिंजी जिंदड़ी जी जलमा न तू जो सिंध ले लरे न तू जो सिंध ले मरे सिंध मां लगी वनी संतो के रुमयार संतो के रुमयार ओ यार संतो के रुमयार सिंध जा बेटे ज़मीन सिंध जी मिल्कियत धरती धड़ी सकाफ़ती दिहाड़े ते हिकु आवाज़ बणिजी विया सिंध क़ौमी सकाफ़ती ईद ते सकाफ़ती रंगनि में रंगजी वई कराची खां कश्मीर कींझर खां कारूंझर थर काछे कोहिस्तान ऐं सामूंडी पट्टी में रैलियूं ऐं तक़रीबूं हर तरफ़ सकाफ़ती रंग निर्वा नाज़िन बुलेटिन में अवां खे भली कार चवंदासीं नाज़िन क़ौमी ईद ते ठिकराठो ब अजरक टोपी जे रंगनि सां रंगजी वियो वधीक तफ़सील मजीद महर जी हिन रिपोर्ट में समूरी सिंध जी ठिकराठो भी सकाफ़ती रंगनि सां रंगजी पियो सिंध टीवी जे सॾ ते सिंध जा ॿेट सिंध जी मिल्कियत खे मोट ॾींदे पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल जी स्टूडेंट फेडरेशन पारां उन जे अॻवाननि अब्दुल सलाम राजड़ अली असगर ऐं ॿियनि जी अॻवानी में मुबारकपुर जे मुख्य चौक तां रैली कढी वई कुलनि मथे कंधु रखियो सॼो रातिड़ियूं भेटाई ऐं सिंध वेठा रहो पाण में इहो हिकु सिंधियुनि लाइ इहो मैसेज आहे त जेकी असांजी मिल्कियत आहे जेकी असांजी सिंधियुनि जी प्रॉपर्टी आहे उहा ज़ाती फ़क़ति आहे त सिंधियुनि जी आहे सिंध टीवी न्यूज़ वारनि जा तमामु घणा शुक्रगुज़ार आहियूं जंहिं हिन सकाफ़ती दिहाड़े ते इहो उनवान रखियो आहे सिंध जा ॿेट सिंध जी मिल्कियत आहे असांजी सकाफ़त तमामु घणी 5000 साल पुराणी आहे सिंध सां पंहिंजो प्यार ऐं पाबूअ जो चिटो सबूत पिणु पेश कयो कैमरामैन बासित मर ऐं मुग़ल मर सां गॾु मजीद मर सिंध टीवी न्यूज़